नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात बसव जयंती साजरी. कारवारच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभाभवनात आयोजित केलेल्या बसव जयंती दिसानिमित्तान कार्यक्रमाचे उद्घाटन मान्य उत्तर कन्नड जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी केले. त्यावेळार ते म्हटले की समाजात आपल्या वचनान क्रांतीचे बीज पुरिले समाज सुधारक, उच्च नीचसो भेदभाव ना असे समजचे बसवण्णा हेमी एक आदर्शवादी आशिल्ले. देव खंय आसा हे सोदचे पेक्षा प्रत्येकट्यान आपल्यान करच्या कार्यात देव पळोवं जाय. उच्च नीचसो भेदभाव मनशान आपल्या स्वार्थासाठी करून गेला. असले कार्यक्रमामार्फत व्यक्तित्व पळयनासतना तेमगेल्या विचारांतल्यान दाखयल्या मार्गान आमी कितले पर्यंत जीवनात साधना केला हेजे चिंतन करूं जाय अशें तेमी सांगले. ज्येष्ठ पत्रकार नागराज हरपनहळ्ळी हेमी सांगले की समाजात सगळेच व्यक्ती समान, सगळेच मनुष्य धर्माचे असे बसवण्णाले वचन सांगता. वचनाच्या माध्यमांतल्यान उच्च नीच पयस करचे प्रयत्न केल्ले समाजातले क्रियाशील तत्व बसवण्णाले वचन असे सांगले. मारुती नाईक हेमी वचन गायन रूपान सादर केले. या कार्यक्रमात जिल्हा पंचायत सीईओ प्रियंका एम, SP सुमन पेडणेकर, अपर जिल्हाधिकारी राजू मोगवीर, कन्नड संस्कृती खात्याचे डायरेक्टर नरेंद्र नाईक आणि इतर अधिकारी हजर आशिल्ले. ಕಾರ್ಯಕ್ರಮಾಧಿಕಾರಿಗಳು ಹಾಗೂ ಜಿಲ್ಲಾ ಪೊಲೀಸ್ ವರಿಷ್ಠಾಧಿಕಾರಿಗಳು, ಅಪರ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು, DDCಯ ತಹಶೀಲ್ದಾರರು ಹಾಗೂ ಈ ಒಂದು ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇವರೆಲ್ಲರೂ ಜಗಜ್ಯೋತಿ ಬಸವೇಶ್ವರರಿಗೆ ಪುಷ್ಪಾರ್ಚನೆ ಮಾಡಿ ಸಾಗಿದರೆ. ದೇವನು ಸುಖಮಯ, ಸಮಾಜವು ಸುಂದರ, ಕಾಯಕವೇ ಕೈಲಾಸ ಎಂಬ ಕಲಿಸಿಕೊಟ್ಟ ಬಸವಣ್ಣನವರ ಜಯಂತಿಯ ಹೀಗೆ ತಮ್ಮ ವಚನಗಳ ಮೂಲಕ ಜ್ಞಾನದ ಬೆಳಕು ಚೆಲ್ಲಿ ಕ್ರಾಂತಿಯ ಬೀಜ ಬಿತ್ತಿ ಸಮಾಜ ಸುಧಾರಕರು ಬಸವಣ್ಣನವರು ಈ ಮೂಲಕ ಎಲ್ಲ ವರ್ಗದವರನ್ನು ಒಂದೆಡೆ ತರುವ ಪ್ರಯತ್ನದಲ್ಲಿ ಮಾಡಿದ ಅದ್ಭುತ ವಚನಗಳ ಮೂಲಕ ಎಲ್ಲರನ್ನು ಹೊಸ ಚಿಂತನೆಯನ್ನು ಹುಟ್ಟು ಹಾಕಿದ ಬಸವಣ್ಣನ ಜಯಂತಿಯನ್ನು ಇಂದು ಎಲ್ಲರೂ नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. काळी शेतकरी उत्पादन कंपनीची आमदार आरवी देशपांडे हेमगेलातीन उद्घाटन. जोयडा तालुक्यातल्या कुंभारवाडा हिंगा काळी शेतकरी उत्पादन कंपनीची स्थापना केल्ली असून हेजे उद्घाटन आमदार आरवी देशपांडे हेमगेलातीन जाले. जोयडा तालुक्यात अल्प जमीनदार शेतकरी खूप आसात. तेमकां तेमगेल्या शेतांतल्या उत्पादनाक योग्य बाजारपेठ मेळना. ताका लागून तेमकां बाजारपेठ मेळोवन दिवचे बरोबर योग्य दर मेळोवन दिवचो प्रयत्न ही संस्था करतली. 4 गुंठे, 8 गुंठे, 10 गुंठे, अर्धा एकर जाऊन जी आर्थिक प्रगती जावच्या जाय, सामाजिक प्रगती जावच्या जाय जाल तेन्ना हांव एक सांगता, कितें करा पण शिक्षण, आरोग्य आणि शिक्षण महत्वाचें. ज्याका बरें आरोग्य आसा तो बरो खुशीचो रहीत जाता, एक न्यायवादी बी जाता, एक डॉक्टरेट बी हाडता, एक डॉक्टर बी जाता,
जे आरोग्याला किती करतो पैसो असा बुद्धी असा आरोग्य ना काय करचे तर आरोग्यात बँकेला महत्व दिवचे जाय याचा पछी कोण मुडली माडी हांगा पयले पटे आमकां कोण माडी मी बँक जीव मग आवयक बापयक म्हणून मला हमू कामात केन्ना आमी मग त्यांना किती करणार हल्ल्याच्या दांडार तो मुडली कोण आणि किती मुडली कोण माडी आमकां तूं घरा आयला माडी आसा थंय आनी हो कामात धाडना तेन्ना आता रमेश नाही धाडटा सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. दांडेली जलसाहस क्रीडा हेजे फुडें अधिकृतपणानच चलतले. जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या दांडेली हिंगा काळी न्हंयेत जलसाहस क्रीडा राफ्टिंग स्थगीत जाला अशे माध्यमांमार्फत प्रसार जाल्ले तरी संपूर्ण रितीन ही प्रक्रिया बंद जाल्ली ना अशे जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी स्पष्ट केले. शहरात प्रसार माध्यमांकडेन तेमी उलयतना जंगल लॉज अँड रिसॉर्ट राफ्टिंग हे अजूनही थांबलें ना, हे सुरूच आसा. अनधिकृत चलचे शॉर्ट राफ्टिंग मात्र बंद आसात. मध्ये कोविड कारणान 2 वर्स प्रवासी कमी जावन ही प्रक्रिया थांबिली पण तशीच ती पुनरारंभ झाली. एप्रिल 14 रेव्हन्यू मंत्री जिल्ह्यात येवचे दिवस दांडेलीत काळी न्हंयच्या राफ्टिंगात अवघड जाल्ली व्हिडिओ व्हायरल जाल्ले आसा. जाल्यार राफ्टिंगात निष्काळजी निर्लक्ष केल्ल्यान हो अवघड घडलो अशें तेमी म्हटले. अशा 8 प्रकरणाचेर FIR दाखल जाला, तपास चालू आसा अशें तेमी सांगले. पण हेजे फुडें आवश्यक दाखले आणि कायदेशीर कानुनी प्रक्रिया करून नियमाचे आणि आदेशाचे शर्ताचे पालन केल्यारच अधिकृत जलसाहस क्रीडा चलोवची नोंदणीक मान्यता मेळटली अशें प्रवासोद्यम खात्यान कळयलां. आणि सरकारान दिल्ल्या नियमात कितें त्रुटी दिसल्यार तेमकां आक्षेप घालूंक सुद्दां अवकाश दवरला. कायदेशीर प्रक्रिया करूंक वेळ कमी आशिल्ल्यान नोंदणी खातीर कनिश्ठ दाखल्याची पूर्तता करूंक ते खातीर एक अधिकाऱ्याली हिंगात नियोजन करतात अशी तेमी व्यवस्था करता म्हूण सांगली. तरी अजून पुढे कोणीच येयले ना अशें कळ्ळां. पयलीं घेयिल्ले परवानगी अवधी सरील आसा तरी आता कोणी अपेक्षा केली ना. अवैध रितीन जलसाहस क्रीडेक उत्तेजन दिनात. प्रशासनाक प्रवाशाली जबाबदारी आसून तेमकां उत्तम सेवा दिवची आणि दांडेली हो गांव हेच फुडें वयल्या स्तरार व्हरचे तयारेत प्रयत्न करतले अशें जिल्हाधिकारीन सांगले. 27,000 रुपयाचे गोमांस जप्त. होन्नावर. बेकायदेशीर मिनी गाडीचेर व्हरूला गेल्या 150 किलो गोमांस पोलिसांन जप्त करून घेतले. ही घटना होन्नावर तालुक्याच्या कुळकोड क्रॉस लागीं घडली. गिरसोपाच्यान होन्नावराकडे येऊ लागील तेन्ना पोलिसांन धाड घालून 27,000 रुपयाचे 150 किलो गोमांस आणि वाहन जप्त करून घेतले. पोलिसांन धाड घालचे वेळार आरोपी वाहन चालक फरार जालो. होन्नावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. हॉटेल अमन इंटरनॅशनल. कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत जाल्ले पहिलेच हॉटेल. हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल. हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
धन्यवाद.